जय हिंद जय भोजपुरी। इस वीडियो में हम लोग अरिहंत जनरल इंग्लिश के सिनोनिम्स एंड एंटोनिम सेक्शन देखम जा। अगर आप हमारे चैनल के फॉलो करे नहीं या आप नया भी बानी तो हम बता दी, हम एकरा से पहले वर्ड्स विथ मीनिंग सीरीज खत्म कर चुके बानी। तो जे ओकरा के देखले होई उ एजे रिलेट कर पाई। हालांकि आप यदि ओकरा के नहीं भी देख ले तो यहाँ इंटरेस्टिंग आई, बहुत सारा जानल शब्द मिली हैं सब, बहुत सारा अनजान शब्द मिली हैं सब। ये वीडियो बनाओ के मकसद बेसिकली दो बा। एक तो आप जब अगर कोई कॉम्पिटिटिव एग्जाम की तैयारी करता नहीं तो वहाँ मदद करी। नोबेल वोबेल पढ़ा, हम इंग्लिश पेपर पढ़े नहीं, तो जब यही वर्ड जो आप यहाँ देखा था नहीं जब वहाँ मिली तब लगी यार एक तो हम देख ले एक मतलब जानत था नहीं, तो फिर एक अलग ही एहसास होखेला और सीखे के मजा आवेला। दूसरा, अपन भोजपुरी भाषा के बढ़ोतरी खातिर भी वीडियो बा। में भी हमारा भी संसाधन कम बा, लेकिन हमारी प्रयास देख के ऐसा हो सकता कि बहुत लोग आगे आई जे अलग अलग दोसर भी सभी पढ़ावेला, वो भी अपन वीडियो में भाषा के चुनाव भोजपुरी रखी। तो प्रयास बा, देखल जाओ कैसन जाता। पहला एजे जन शब्द बा वो ऑडासिटी। ऑडासिटी मतलब का होखेला? ऑडासिटी मतलब होखेला हिम्मत। अगर अगर हम थोड़ा सा बोली तो एक मतलब का होई हिम्मत, ठीक बटे। या फिर का होई उद्दंड, जे उद्दंड होके जरा केहू से डर निखे लागत, ठीक बा। उद्दंड या फिर जो बेधड़क बा, जे केहू से शर्माला और मला ना, ओकरा का कहल जी ऑडेसियस। अब बेधड़कपन के का कहल जी? बेधड़कपन पे कहल जी ऑडेसिटी। एकर सिनोनिम का होई? एकर सिनोनिम होई बोल्डनेस। है आप एकदम बेधड़क बनी, एकदम ऐसा ऐसा काम करते हैं जो केहू नहीं किला। एरोगेंस, इंसोलेंस जे फर्क ना पड़े, हॉटीनेस, ठीक बटे। एकर ऑपोजिट का होई? एकर ऑपोजिट होई माइल्डनेस, जे नरम होके। ह्यूमिलिटी माने रो पास बहुत कुछ बा फिर भी विनम्रता बा। कॉर्ड इज डरपोकनेस है, बेधड़क नहीं के आदमी। उद्दंड में हिम्मत नहीं खिलाता। सबमिशन माने आप केहू के प्रति जौन बटे सबमिट कर देंगे, उतना हिम्मत नहीं है। अगला हमने के शब्द बाटे एस्ट्यूट। एस्ट्यूट के मतलब होखेला बुद्धिमान, जे स्किलफुल बा, ठीक बटे। जरा फिर बुद्धि बा तेरा का कहल जाए बुद्धिमान, या जे चतुर होके ओकरा के हमनी का कहल जाए कि ही इज एन एस्ट्यूट मैन। एकर सिनोनिम का होई? सिनोनिम होई क्लेवर, इंटेलिजेंट, वाइज, ब्रिलियंट। ये सभी वर्ड आपके सुनल बा। एंटोनिम का होई? एंटोनिम डल, भोदा, अनइंटेलिजेंट, चतुर नहीं, सैलो माने खोखला, ऊपर ऊपर दिखावा बहुत बा लेकिन खोखला। सॉलिड यानी जे सॉलिड हमने गाँव में कहल जाला ढेला, माने काम के ना, बेकार, ठीक बा। बुद्धिमान नहीं, मूर्ख बा। जड़ जरा कहल जाला जड़, सॉलिड के अगर सही भाषा में बोली जड़। अगला हमने के पास बा एबेटर। एबेटर के मतलब होखेला जे भड़कैले बा, ठीक बा, सहायक या साथी। मान लो केहू कोनो एगो काम केलस खराब और जो ओकर साथ देलस ओकरा का कहल जी? ओकरा कहल जी एबेटर, साथी। आम तौर पे एकरा के चोरी या गुनाह के का कहल जी संबंध में एकरा के इस्तेमाल कइल जाला, ठीक बटे। मान ली केहू चोरी कैलस तो उनकर जो साथ निभैले रहे या हेल्प कैले रहे ओके बेटर कहल जाए। मान ली केहू कोनो क्रिमिनल एक्टिविटी कैलस, कोनो गुनाह कैलस और उनकर जो साथ देले होई ओकरा कहल जी एबेटर। तो सिनोनिम का बटे? सिनोनिम बटे असिस्टेंट, सब कोई जाना था। एकम्प्लिस, एकम्प्लिस माने जे साथ रहेला। कलीग जे साथ काम करेला, एसोसिएट जे साथ काम करेला। तो सिंपल सा बा। एंटोनिम का होई? एकर एंटोनिम होई ओपोनेंट। मान ली आप कोनो काम करते नहीं जा विरोध केलस। एडवर्सरी, दुश्मन। एंटागनिस्ट, हीरो के ऑपोजिट विलन के एंटागनिस्ट। प्रोटैगनिस्ट के ऑपोजिट का होखेला एंटागनिस्ट। प्रोटैगनिस्ट मतलब हीरो। राइवल आपके जो कॉम्पिटिटिव बा, दुश्मन बा। एबेट, अभी थोड़ा देर पहले ही आयल रहा है हमनी के। एबेट के मतलब का होखेला? कम करना या फिर आराम देना, ठीक बटे, शांत करना। थोड़ा देर पहले हमने के जौन शब्द आयल रहे का रहे एले। अगर आप देखी तो हमने के थोड़ा देर पहले एक हमने के पढ़ले बन जाए एले, दिखल। तो एले हमने के इस्तेमाल कर रहे जा। सेम दोनों शब्द ऑलमोस्ट नियरेस्ट मीनिंग में बाड़े सा। एकर मतलब का होखेला? एकर मतलब मॉडरेट, कम कर। मिटिगेट, कुछ भइल बा ओकरा कम करना। लेसन, कोनो चीज बढ़ल बा ओकरा कम करना। डिक्रीज, घटाना। सब चीज जानो तनी। एकर एंटोनिम्स का होई? सेम ओकरे जैसन। एग्रीवेट, बढ़ा देना। इंटेंसिफाई, बढ़ा देना। ऑगमेंट, बढ़ा देना। सप्लीमेंट, हेल्प करना, ठीक। एरेन अगला शब्द बा। एरेन के मतलब का होखेला भाई? तो एरेन के मतलब होखेला आरोप लगाना या दोषी बताना। सिद्ध नहीं के भाई लेकिन केहू उनका के एक्यूज करता तो आरोप लगाना, या फिर का बोल सकते हैं हमने के
दोषी बताना, केहू बा जेकरा हम कहते हैं दोषी बाड़े। तो एरेन के सिनोनिम्स का हो जाई चार्ज, ही इज चार्ज्ड विद ट्रीजन, माने उनका पे देशद्रोह के चार्ज लगावल गइल बाटे, आरोप लगावल गइल बा। ब्लेम केहू के दोष देना, एक्यूज सेम वही, कंप्लेन शिकायत करना। एकर अपोजिट एंटोनिम का हुई, एकर एंटोनिम हुई एक्सकल्पेट माफी दे देना, पार्डन क्षमा दे देना, कंडोन माने सह देना, वो आदमी करत अटे ओकर हम पक्ष पक्ष ले लेनी। एक्सोनरेट माफ कर देना। अगला शब्द बा हमने भिरी एपैथी। एपैथी के मतलब होखेला उदासीनता, माने जेकरा प्रति माने रउआ छोड़ देबे कुछ ना होई, ठीक बाटे। तो उदासीनता या बैरागी, जेकरा के आप छोड़ देबे नापसंद, ठीक बाटे। तो एकर सिनोनिम्स का होई, एकर सिनोनिम होई अनकंसर्न, जेकरा से रुआ फर्के ना पड़े। इनडिफरेंस सेम, जेकरा से फर्क ना पड़े। इनसेंसिटिविटी माने जेकरा प्रति आप आंख मूंद ले बनी, ओकर चोट लागता, वो खराब होता, बहुत दयनीय स्थिति में बा, वो फर्क नहीं पड़ता। अलूफनेस, जेकरा से अलादा हट गेल बनी, अलग हो गेल बनी। एकर एंटोनिम का होई, एकर एंटोनिम होई कंसर्न। कंसर्न मतलब जेकरा प्रति रुआ केयर बा। एंग्जाइटी माने जेकरा से रउआ फर्क पड़ेला। ईगरनेस, जेकरा प्रति करे खातिर रउआ कुछ इच्छुक बानी। अगला शब्द हमनी के बा एलियन। एलियन के मतलब का होखेला भाई? एलियन के मतलब होखेला विदेशी, बाहरी या ऐसन कुछ जे अनजान बा, ठीक। एकर सिनोनिम का होई, एकर सिनोनिम होई फॉरेनर, सबको जानता है, विदेशी, आउटसाइडर बाहरी, स्ट्रेंजर अनजान, इमिग्रेंट जे बाहर से आयल बा। एंटोनिम का होखेला? एंटोनिम एकर होखेला नेटिव, यानी जे यहीं के बा, ठीक बाटे। नागरिक, सिटीजन, रेसिडेंट जे यहीं के रहे वाला बा, ऑक्यूपेंट जे वही जगह पे बा, ठीक। अगला देखल जाओ। अगला हमने के बा एलैक्रिटी। एलैक्रिटी देखिए हमरा याद आइल, अगर आप न्यूज़ फॉलो करनी तो एगो चैनल बटे हिंदुस्तान टाइम्स। हिंदुस्तान टाइम्स में थोड़ा देर पहले वो शॉर्ट्स छोटे छोटे रिलीज करला, ओकरा में रहे कि वाई इंडियन एम्बेसी या वाई इंडियन फॉरेन डिपार्टमेंट इज रिप्लाइंग विथ सच एलैक्रिटी टू गल्फ कंट्रीज। प्रॉफिट मोहम्मद के बारे में नुपुर शर्मा जब कमेंट कैली तो उनका उनकर उनकर विरोध गल्फ कंट्रीज कैली सब, तो ओकरा के इतना तत्परता से काहे इंडियन गवर्नमेंट जवाब दिलस। तो एलैक्रिटी के मतलब का होखेला? एलैक्रिटी के मतलब होखेला तत्परता, ठीक बटे, बहुत जल्दी, स्फूर्ति से एकदम, ठीक बटे। अच्छा शब्द बोली तो का होई? स्फूर्ति से, ठीक। सिनोनिम का होई? सिनोनिम होई स्विफ्टनेस, जल्दी से, ब्रिस्कनेस जल्दी से, प्रॉम्प्टनेस एकदम तत्पर, स्पीड फुर्ती से। एंटोनिम का होई? एंटोनिम होई लेजीनेस, धीरे धीरे, स्लगीनेस एकदम घिसट घिसट के, इंडोलेंस भाई लेजीनेस, लेथार्जी लेजीनेस, ठीक बेटे। तो एलैक्रिटी, तो हम बोलने ना एकरा ई सीरीज फॉलो करला से रुआ एक फायदा हुई, जब आप ये वर्ड सीख लेम जानम रुआ ध्यान में रही। और जब आप न्यूज़पेपर पढ़त वक्त या फिर कोई इंग्लिश वेब सीरीज देखत वक्त या फिर से न्यूज़ के कोई क्लिप देखत वक्त जब ये वर्ड देखा तो रुआ दिमाग में हिट कर यार ये तो हम जानते नहीं, तो एक अलग ही फीलिंग मिलला। अगला हमारे पास बा एफ्रंट। एफ्रंट के मतलब होखेला अपमान करना, केहू के सामने ऐसन बात कह दिहल जौन ओकरा नापसंद बा, ठीक बटे। तो एकर मतलब का होई? अपमान, या फिर का कहल केहू के भड़काना, केहू के सामने ऐसन चीज जौन ना देख ओकरा के ना दिखावल चाहत रहे। एकर सिनोनिम का होई? एकर सिनोनिम प्रोवोक, सबके पता हो भड़काना। एक्सास्परेट भड़काना। इंडिग्निटी माने केहू के बेइज्जती करना। इररेवरेंस माने केहू के सम्मान ना करना, अपमान करना, ठीक बटे। एकर एंटोनिम का होई? एकर एंटोनिम होई कॉन्सिलिएट, माने केहू के अपमान भेल बा उनका मनावत नहीं। अपीज सेम, केहू के दाना डालना मनाना। मॉलिफाई, ऐसा कुछ गलती हो गई बा रुआ ओकर पश्चाताप करते नहीं। एसुएज माने ठंडा करना। पैसिफाई शांत करना। एकर एंटोनिम और क्या हो सकता? अभी दो शब्द हमने के पढ़नी है जा, एगो अबेट हो सकता, एले हो सकता, ओकरो के हमनी के एकरा में ले सकते हैं। एकरा अलावा पैसिफाई एगो शब्द है, एकरा सुन के ही पता चलला पैसिफिक ओशन प्रशांत महासागर, पैसिफाई ठंडा करना, शांत करना। एडवर्सिटी अगला शब्द। एडवर्सिटी के मतलब का होखेला? एडवर्सिटी के मतलब होखेला विपत्ति, ठीक बाटे। एडवर्सरी इज द बेस्ट टीचर कहल जाला, तो विपत्ति ही सबसे बड़ा गुरु है। वो आपके जब आप विपत्ति से पार हो जानी तो अलग इंसान बन के निकलेनी। सिनोनिम का बटे? अगर सिनोनिम बटे मिसफॉर्च्यून, यानी कि दुर्भाग्य, कैलामिटी आपदा, मिजरी माने दुख, गरीबी, एफ्लिक्शन वही दुख,
ठीक, एंटोनिम का हो एकर, एंटोनिम हो एकर प्रॉस्पेरिटी, फलत फूलत बनी आप, फॉर्चून यानी भाग्य, सौभाग्य बोल गया, असिस्टेंस मदद के उसे मिल गई, फेवर के उसे मदद मिल गई। अगला हमने के पास बा एंटिक। एंटिक मतलब का होता है? एंटिक मतलब होता है पुराना, जरा लेखा और नहीं खे, बहुत कम बा, अनोखा। ठीक बटे। एकर सिनोनिम का होई? एकर सिनोनिम होई एंशिएंट, यानी सिंपल पुराना, ओल्ड फैशन, पुराना जमाना के। ठीक बा, मान लिया आप कोई ऐसा शर्ट पहन ली या पैंट अपन पापा के निकाल पहन ली जो ए जमाने में ना पहन ली, तो एंटिक बा। ऐसा साइकिल निकलनी जो अब बनल बंद हो गई बा, दादाजी के साइकिल पूछ पाछ के निकलनी, ओकरा कहली एंटिक। आपके घर में कोई ऐसा शीशा बा जो जो आर्किटेक्चर शीशा के जो मैन्युफैक्चरिंग बा अब ना होगा, तो ओकरा हमने क्या कहम जा? एंटिक। प्रिमिटिव यानी पुराना, ऑफ पास्ट माने पुराना जमाना के। ठीक बा। एकर एंटोनिम का होई? एकर एंटोनिम होई मॉडर्न। ठीक, रीसेंट माने जो ताजा ताजा बना, नोवेल्टी माने जो नया बा, वोग माने जो फैशन में बा अभी। ठीक, अगला शब्द हमने फिर बा एंटीपैथी। एंटीपैथी के मतलब का बाटे? एंटीपैथी के मतलब बाटे घृणा, दुश्मनी या फिर नापसंद, ऐसा कुछ। ठीक बेटा। पैथी आप देख लेनी, अपैथी माने जेकरा से फर्के ना पड़े। ठीक बेटे। एंटीपैथी माने जेकरा से विपरीत फर्क पड़ेला, घृणा। ठीक बेटे, दुश्मनी या फिर नापसंद, ऐसा कुछ। तो एकर सिनोनिम का होई? एकर सिनोनिम होई हॉस्टिलिटी, दुश्मनी, एवर्सन, जेकरा से देख के ही आदमी दूर भागेला, घृणा, डिसइल्यूशन, जे पसंद नहीं है, डिसलाइक, जे पसंद नहीं है। एकर एंटोनिम का होई? एकर एंटोनिम होई एडमिरेशन, जेकरा के देख के रुआ वैसन बनल चाहे नहीं। अप्रूवल, जेकरा के आप सहमति देवे नहीं कि हाँ ठीक बा। फैसिनेशन, जैसन बनल चाहता नहीं। डिवोशन, जेकरा प्रति भक्ति बा। अच्छा, एम्पलीफाई अगला शब्द है। एम्पलीफाई आपके दिखत होई कि हमने के ए पेज में बा, एकदम बा, एम्पलीफाई एफरेंट हो जाए। ठीक बा, माने ऐसा चीज जो भड़काना, बढ़ाना। एम्पलीफायर स्पीकर में लगेला, साउंड के कम से ज्यादा बढ़ा देवेला, तो एम्पलीफाई मतलब बढ़ाना या फिर का होई? भड़काना। ठीक बटे। उठाना, कुछ भी आप पकड़ ली। एकर सिनोनिम का होई? इनलार्ज, बढ़ाना, एक्सटेंड, आगे बढ़ाना। डायलेशन माने फैलाना, एलिवेट, उठाना। एंटोनिम का होई? एंटोनिम होई कर्टेल माने रोकथाम करना, लेसन, कम कर देना, डिमिन्यूशन मतलब कम कर देना, कॉन्ट्रैक्शन सिंपल घटाना। तो बेसिकली 8 को स्लाइड रहे टोटल, एक में से 4 निपटा देनी, और 4 भी हम निपटाएं अगला वीडियो में। वीडियो लंबा होता, छोटा रखे की कोशिश करिए बा। 5 मिनट 4 मिनट निकाल के देख लेला से आपके ज्ञान में वृद्धि हुई। और ऐसा वीडियो देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करी, हम ऐसा वीडियो ले आवत रहा। हमार भी कुछ गोल बा, और यदि आप पे गोल बा एनडीए या फिर कोई भी कॉम्पिटिटिव एग्जाम में से एमबीए या फिर एसएससी की तैयारी करता नहीं, तो ये छोटा सा हमारा प्रयास कैसा लागल कमेंट में बताएं और सब्सक्राइब करें।